नमस्ते प्रणाम। तो का हाल बा भाई लोग। तो फिर से रहो के एगो नया वीडियो में स्वागत बा। आज हम बात करे वाला बानी रितेश पांडे के होली सॉन्ग भोजपुरी गाना आ गइल बा। ई गाना आइल बा टी सीरीज हमार भोजपुरी पर, जौन एल्बम के नाम बा रंग डलाई भौजाई पर। रितेश पांडे के बहुत ही सुपर डुपर ई गाना जाई भाई लोग। वीडियो क्वालिटी के बात करी तो वीडियो क्वालिटी बहुत ही बेहतरीन बनावल गइल बा, जौन एल्बम के नाम बा रंग डलाई भौजाई पर। तो भैया लोग रउआ भी गाना नहीं सुन ले तो जाके सर्च करी टी सीरीज हमार भोजपुरी पर रंग डलाई भौजाई पर। अगर ई गाना के लिंक नहीं मिलत तो हमारा यूट्यूब के डिस्क्रिप्शन में ई गाना के लिंक बा, वहाँ से भी जाके रउआ सब सुन सकतानी। तो भैया लोग गाना के डिटेल्स बता दी। ई गाना के गईले बड़ा रितेश पांडे और शिवानी सिंह। और राइटर के बात करी तो राइटर के नाम बा उत्कर्ष उपाध्याय जी। ये गाना में म्यूजिक दिले बानी अभिषेक गुप्ता जी। और ये डांस मास्टर के बात करी तो ये गाना में डांस मास्टर आकाश राज जी बानी। तो रउआ सब रितेश पांडे के फैन बानी तो हमारा वीडियो के एगो लाइक और प्यारा सा कमेंट करी। आ वीडियो ज़्यादा अच्छा लगल बा तो वीडियो के शेयर करी भाई लोग। हमार वीडियो रउआ सब कहाँ से देखतानी कमेंट बॉक्स में ज़रूर बताई। ऐसा ही हम नए नए गाना के अपडेट लेके आते रहनी अपना यूट्यूब चैनल में। हमारे यूट्यूब चैनल के नाम हो बिहारी शायरी मस्ती। तो भाई लोग जाते जाते हम अपन परिचय बता दी। हम शायर मैं नारायण निराला, आप सबके छोट भाई। ऐसा ही अपना छोट भाई को प्यार और सपोर्ट करते रहिए। तो भाई लोग फिर मिलें अगला वीडियो में, तब तक के लिए बाय दोस्तों।